आप सब लोगों को मेरा नमस्कार और वीडियो देखने के लिए दिल से धन्यवाद। तो आज का जो गीत लेकर आई हूँ मैं आप लोगों के लिए है, झूमर गीत है। यदि ये झूमर गीत पसंद आता है तो लाइक, सब्सक्राइब और शेयर ज़रूर करें और कमेंट में लिखें कि झूमर गीत कैसा है। आप सब लोगों को वीडियो देखने के लिए दिल से धन्यवाद। तो आइए सुनिए। तो आई लोगन, बहुत सुंदर झकास झूमर गीत बा, तो सुनी लोगन। ये सासुआन दोना हो, ये सासुआन दोना दर्द के दवाइया, कमरिया में दर्दिया भइल बा। ये सासुआन दोना दर्द के दवाइया, कमरिया में दर्दिया भइल बा। सास का कहतरी बहू को, ये बहू के कारा से हो, बहू के कारा से कइलू बाला जोरिया, कमरिया में दर्दिया भइल बा। ये बहुआ के कारा से कइलू बाला जोरिया, कमरिया में दर्दिया भइल बा। बहू सुनी लोगन। ये सासू तो हर बेटा हो, ये सासू तो हर बेटा कोइले बाला जोरिया, कमरिया में दर्दिया भइल बा। ये सासू तो हर बेटा कोइले बाला जोरिया, कमरिया में दर्दिया भइल बा। जातारी कहाँ? ननद के पास जातारी कि ननद तो लाई दिहन। तो देखी लोगन का कहतारी। ये ननद लाई दोना हो, ये ननद लाई दोना, कमनो तू जरिया, कमरिया में दर्दिया भइल बा। ये ननद लाई दोना हो, ये ननद लाई दोना दर्द के जरिया, कमरिया में दर्दिया भइल बा। ये ननद लाई दोना दर्द के जरिया, कमरिया में दर्दिया भइल बा।
दरदिया भइल बा।